हम बंचां तोई, मरां तोई, तमाती भळन रांचां। भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी दिमो कोरिन्थीर उतरम 7मो हांसेमारी खबरीउने ध्यान करलेन जारे छां। से वेन आचो सामळो, 7मो हांसो अगडीर हारीन वांचरो छूं। मार प्रेमेर दोस्तियो, ये वाते से हपने छे, जीवन के आत्मान अपवित्र करजे, हर एकी माहिती आपणेन आपणज पवित्र करलेन देवे डरेमा बंचेर कारणे पूरो पवित्र वेने कोशिश करांछां। भाईबंदो, सामळे की वातेउने पौलुर दल्लेमा देव दिनो जको हिम्मतेर कारणे आता लकन छे। देवेर हिम्मत कन कजको ठांसेर वातेने पौलु वाते करतो ये हांसेती पूरो कररो छे। कोरिन्थी संगमेमा अपवित्र छे जको एक आदमीर कारणे पौलु अगडीर कोरिन्थीर उतरमेन लको। कोरिन्थी संगमेमा सासरी मोटो पाप चालो, अवडा मोटो पाप चालो तोई कोरिन्थी संगमेमा छे जको विश्वासुल पवित्र छे जको आदमी वो कांई सदा के कोनी। जना पौलु संगमेर मोटा आदमीउने देवेर वातेती दलकारो। पौलु ये दिमो कोरिन्थीर उतरमेने लको जना कोरिन्थी संगमे वाळ पाप किद जको आदमीर उंपर देवेर वातेर नई वोन सजा घालन छे। ओर पछ ऊ ओर पापेर कारणे पस्तान दुख पायो। पौलु आशा किदो जूं वो संगमेमा नवो बदलावणी आयो जेर वासु पाप किद जको आदमीज ओर पापेन ओपलेन माफी मांगो। जेर वासु पौलुर दल कतराईको खुशीती भरागो। कोरिन्थी संगमेमा छे जको से खबरीउने आचो परकन संगमेमा आयो जको बदलावणीने पाप किद जको आदमी ओर पापेन हाटो ओपलेन पस्तान नवो वेर कारणे पौलु भक्तिदार तीतुर वडीती से खबरीउने सामळन मालम करलेताणी पौलु कतराईको खुशीन पायो। ये से खबरीउने पौलु ओर सोंचेमा घाललेताणी 7मो हांसो अगडीर हारीमा केरो छे। दिमो कोरिन्थीर उतरम 6मो हांसेर आखरीमा देव को जको वाते तमार बाप वेन रो छूं, तमार बेटा बेटी वेन रो छूं कन। ये वातेर अरथ कांई कतो रक्षणा पायो जको पवित्र, पवित्रेन जतन करलेणो। लपण देव विश्वासमेर वडीती दिनो जको रक्षण शाश्वत वेताणी छे। वो आदमीउर आच कामेर उंपरे आधार पड़न छेनी। जेर वासुज रक्षणा पायो जको आदमी देवेर बेट बेटार नई देवेन महिमा जूं रेणो। हनु छेनी कतो उंदेने रक्षणार खुशी रेनी। देवेती भळन रेरो रेनी। रक्षणा कन कजको कन्नाई सदा जायनी। पण देव दो जको इनामेने वो गमालेरो छे। आत्मा जीवनेमा कतराईको नासेन देखेरो छे। लोतु ऊ रेर छेनी जको जागे परे रेर लारे अंगारे कुंडी माहिती तपाला जूं तपालिदो। अंगारे माहिती काढे जको लुडेर नई ओरु जीवणो छे। लोतु नियतदार कन देवेर वात केरी छे। लपण ओर हातेती ऊज ओर जीवणेने नासेमा चलायो। दिमो पेतरुर उतरम 2मो हांसो 7-8 हारी। खराब आदमीओ किदे जे मस्तीर कामेर कारणे भावटी पायो जको नियतदार लोतुन सदा ऊ जतन किदो। ऊ नियतदार वो करे जे खराब कामेन देखतो, सामळतो, ओर दल्लेमा दाड़ू दाड़ू कतराईको दुख पावतो रे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये सत्यन वळको वारसेक आदमी उंदेर जीवणेमा स्वर्गलोकेर बाप छे जको देव छ कन कजको खबरेनज वो भूल जावछे। लपण आपण देवेर बेट बेटा वेताणी छां, आपण अपवित्रेने, पापेने, आपणज धोलानी, हनु धोलेरो वंगायनी। पापेर वडीती अपवित्र वो जको शरीर, आत्मा, येसु क्रिस्तु प्रभुर पवित्र लोईती शुद्धि वेणो, कतो आचो वेणो। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़े लारज देव ये शुद्धिर कार्यक्रमेन करछे। शाश्वत में रक्षणा पायो जको पवित्र हर एक दाड़ देवेर वातेउती शुद्धि वेतो रेणो। रक्षणा पायरो कतो पापेर सजा माहिती शाश्वत मा जायरो कन। ये रक्षणाने आपण जीवन सारी जतन करलांतोज आपणेन हरिया भाग देव आपण उंपरे ओरो मोटो दयान रकाड़ताणी आपणेन रकेन ऊज करार करलिदो। आपणो देव दया मेरे वाळो जेर वासु आपणेने रक्षणा मळो। ई देवेरो कृपाज आपणो आचो कन कजको कांई सदा छेनी। ये जगेमा छे जको से आदमी लोग पापेर गुणीती छे। पापेर जगेमा छे जको आदमी कुण रतोई वो पवित्र वेणो। येसु देवेरी वातेउन सामळन हर एक पापेन छेटी करन कुणसी अपवित्र न छिंप जूं रेणो। येनज रक्षणामा चालेरो कन कछे। डरेती धुसते तमार कास रक्षणाने चलाव करनो। येसु प्रभु फरहाटो दिमो हप्ता आवजना पापी छ जको से सदा नरकेमा जावछे। येसु मा विश्वास रकाडन छ जको से सदा ओर रूपेमा बदलावणी वछे। अगडी योहानेर उतरम 3मो हस्सो 2मो हारी। मार दोस्तियो, हापण अबे देवेर छिचाबर छा। हापण कांई वेजावा छा को हापणेन मालम छेनी, पण एक हापणेन मालम, ख्रिस्तो दिसावजना हापण ओर नई वेजावा छा। कसना कतो ऊ सासिस रजू हापण वोन देखां छा। भाईबंदो, सामळे की खबरीउने हनु देव हापणेन फोकट दिनो जको रक्षण तीन समयमा छा जको वेताणी छे। कतो चालग जको दाड़ीउने, चालरू जको दाड़ीउने, आंग चालेन जारू जको दाड़ीउने छा जको वेताणी छे। हापण खेवा जको रक्षण शाश्वत वेताणी छे। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हस्सो 2मो हारी। तमार दलेमा हमेन जाग दकाळो, हम केनी अन्याय किदे कोनी, केनी नास किदे कोनी, केनी ढोको किदे कोनी, तमार उंपरे कसूर घालने म हनु केरो कोनी। मार प्रेमेर भाईबंदो, पौलुर जीवणो दुसरेउन कतराई को आचो वेताणी छे। पौलु कन्नाई केनी कुणसी हाण किदो कोनी, सेर कोसलेर वासुज, सेर मेलेर वासुज, से वडिती रेताणी पौलु बोजा पड़ो। आचो दलेती रेताणी वने वेला पाड़ीजेर वासु सदा पौलु अरज किदो, उंदेर मेलेने कुंतो, उंदेर उंपरे कपट छेनी जको प्रेमान दिकाळो। अपोस्तलेर काम 20मो हस्सो 33मो हारीती 35मो हारी ताणो। केरी रूपेनेन सोनेने लत्तान म आसा किदो कोनी, मार जरूरते वासे, मार लार रजेर वासे, ये मार हात वेला किदे कन तमेनज मालम। तम सदा हनु कष्टा करन कमजोरी वाळेने मदद करनो कन, लोजेती देरो आचो कन, प्रभु येसु को जको वात हरदे लावणो कन, से कामुमा तमेन मन नमूना दकाळो कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की खबरीउने पौलुर जीवणो ओर गवाही सासी कतराई को मोट वेताणी छे। विश्वासीर जीवणेमा समोर छ जको आचो गवाही न रजू प्रभुन धोकेरो, वन धायेरो कांई सदा सोक छेनी जू, कांई फायदो सदा छेनी जू रछे। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हस्सो 3मो हारी। कसना कतो म एक आंगज कोजू, तम हमेन कतराई को प्रेमेर छो, जेर वासे हम बंचा तोई, मरा तोई, तमाती भळन रांचा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातीउने पौलुन देखो, कोरिन्थी विश्वासुलेर उंपरे वन कतराई को मोटो प्रेमा छे। हनुज से संगमेर कारणे बोजाती हाईती पौलु भक्तिदार छे। सेर मुणागे ओर आचो दलेने वगाडताणी पौलु वाते कररो छे। ओर बारेमा आंगा पाछ जको आदमीउन सदा ऊ कतो कांई को समझ वजू मालम करल जू मालम किदो। फिलिप्पीर उतरम 1मो हस्सो 7मो हारी। तम हमेशा मार दलेमा छो, जेर वासे तमार कारणे म हनु सोच करू जको समरोज। कसना कतो म आच खबरेन प्रचार करन वन घट करेने स्वतंत्रती रुजना म ख्यादेमा छु जको अब देव मन दिनो जको मोटपणेमा तम हासो लेलेरे छो। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे की खबरीउन पौलु भक्तिदार केरो जको पवित्रेर उंपरे पौलुन सासीज कतराई को मोटो प्रेमा छे। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हस्सो 4मो हारी। तमार कारणे म गरब करू छूं। हमेन कतरा आपती आवतोई म अस्मान हिम्मतेती छूं, म अस्मान खुशी करू छूं कन पौलु भक्तिदार केरो छे। भाईबंदो, पौलु अगडीर उतरम लको जको वक्तेमा कोरिन्थी संगमेमा छ जको पापेर कारणे पौलु कतराई को दुखेन पायो। संगमेमा छ जको शरीरमेर कामेउने छिटी करतो, घणम करतो, उंदेन समोर करलेणो कन पौलु भक्तिदार दलकारो। कुण वतो पाप किदे को उंदेन कांई दलकारे कोनी जेर वासु, दूसर सदा पाप करेन हिम्मत किदे कन, देवेमा कांई डर छेनी जू संग ओर मोटपणेने पवित्रेन गमालिदो कन पौलु भक्तिदार उंदेर चालेन दलकारो। पाप किदे जको विश्वासुलेने संगमे मांईती भड़का देणो कन सदा पापी छ जको आदमीती कांई राजी पड़ेर छेनी जू वन कठिन छ जको सज्जा घालनो कन पौलु भक्तिदार कोरिन्थी संगमेन को जू वो किदे। तीतुर वडिती कोरिन्थी संगमेवाळ से सदा समोर वे कन बदलावणी वेगे कन सामळताणी पौलु कतराई को खुशी किदो। कोरिन्थी विश्वासुलेमा आयो जको नवो बदलावणीने पौलु सामळताणी भारी खुशीती ये 4मो हारीमा छ जको वातेउन केरो छे। पवित्र छ जको सत्येर चालेमा चालेरो पौलु देखताणी खुशीन किदो। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हस्सो 5मो हारीमा छ जको ये वातेउन सामळो। हम मासिदोनियान आये जेर पछ सदा हमेन कांई आराम रो कोनी। से जागी मा आपती रे, परली ती लड़ाई, हमार दल्ले मा डर रे। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे के खबरी उने पौलु त्रोयान आयो जना तीतु दिकाय कोनी जेर वासे ओर मन्ने मा कांई खुशी छेनी जूं पौलु भक्तिदार रे। वतेती मासिदोनियान गोजको खबरी उने हरदी रकाड़ले ताणी पौलु ये पांचमो हरी मा वाते कररो छे। येसु क्रिस्तुर सामीती हापण रेताणी देवेरी वाते ये जगे मा प्रचार करां जना शरीरमेर वडी छ जको वेला, दुख, डर कन कजको जरूर आवछे। अंधारो वजाळेन छेटी करे जूं ई जग विश्वासुलेन छेटी करे छे, आपती मा लावछे, लपण आखरी मा जीत हापणोज। दिमो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 6-7 हरी मा छ जको ये खबरी उने सामळो। पण बगर आशा वाळेने हिम्मत देवाळो देव तीतु आये जेर कारणे हमेन हिम्मत दिनो। तीतु आये जेर वासुज कोनी पण वन तम हिम्मत दिने कन केर खबर हमेन हिम्मत दिनी। तम कतरा हाई कररे छो को मार साम वाते करीने तम कतरा हाई कररे छो को तीतु मन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरिन्थी संगमे मा छ जको विश्वासुलेनज पौलु अगडीर कोरिन्थीर उतरमेन लको। संगमे मा छ जको अपवित्रेने पापेन दलकारतो, उंदेर पापेन वो ओपला जूं, पापेन छोड़ देन पवित्र वेन बंचु कर जूं उंदेन दलकारो। कोरिन्थी संगमे मा छ जको से खबरी उने देखताणी आयो जको तीतु फरन हाटो कोरिन्थी शारे मांईती पौलु ढेई आयो। आताणी कोरिन्थी संगमे मा आयो जको बदलावणीर कारणे, पापेर कारणे, वो पापेन मान लेन छोड़ देन जको खबरेर कारणे तीतुर वडीती पौलु भक्तिदार सामळताणी कतराई को हिम्मतेन पायो, खुशीन पायो। दिमो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 8मो हारी, जेर वासे म अस्मान खुशीती छूं, म लको जको कागद तमेने हाई करायो तोई, वोन लको जेर कारणे म हाई कररो कोनी। मार कागद तमेने हाई कराये कन म जरा हाई करन रेतो। मार प्रेमेर भाईबंदो, आत्मार जीवने मा नास वेते जाते पापेर नासे मा रेताणी कांई हाई छेनी जूं छ जको कोरिन्थी विश्वासुलेर कोसलेने खातर करन पौलु देवेर वातेर सत्यने कुकन छ को हनुज मालम करताणी उंदेन दलकारो। उंदेर उंपर छ जको प्रेमार वडीती पौलु ये कोरिन्थीर उतरमेने लकन हनु केरो छे। मार कागद तमेन हाई कराई कन म जरा हाई करन रेतो कन पौलु केरो छे। वाट छोड़ दिने जको गोरली उने फरन हाटो वाटी मा चलायने गोलावरिया कुकन लकड़ीती फेरे छ को हनुज विश्वासुल उंदेर विश्वासमेर जीवने मा लार वजना सजा तपेनी। पौलु लको जको अगडीर उतरम उंदेर कसरे उने समोर करेर वासुज पौलु भक्तिदार लको। पौलुर उतरमेर वडीती कतराई को बदलावणी कन कजोको आयो। थोड़सेक दाड़ वो दुख पाई तोई उंदेर दुखेर वडीती उज्जोको दल लिदे, उंदेर पापेर जीवनेन छोड़ दिने, उंदेर जीवनो बदलावणी वेगो। जेर वासुज कोरिन्थी संगमेने खुशी कन कजोको आयो। उतरमेने लको जको पौलुन सदा कतराई को खुशी आयो। सेती घणो देवेन खुशी आयो। दिमो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 9मो हारी मा छ जको ये खबरीन सामळो। पण अबे म खुशीती छूं, तमेन हाई कराई कन कोनी पण तमार हाई तमार चालेन बदलाव जूं किदो जेर वासे म खुशी करू छूं। वो हाईन देव मेट किदो, हम तमेने कांई हान किदे कोनी। भाईबंदो, सामळे के खबरी उने येसु क्रिस्तु मा वो उजी बाळकज केताणी कोरिन्थी विश्वासुलेर कारणे अगडीर उतरमेने पौलु लको। उंदी मा छ जको शरीरमेर कामेर कारणे सदा पौलु भक्तिदार मालम करन उंदिन दलकारो। कुण पाप करतोई वो देवेती करो जको पापज। पापेन छेटी करन देवेर वासु बंचरोज पवित्र जीवनो। पापेने छोड़ द जकोज देवेन खातर छ जको आदमी। हनु देवेने खातर आव जूं तू बंचरो छी के? तार कटमाळो, तार घरे मा छ जको से सदा देवेन खातर आव जूं छो के? हन रोतो देवेन स्तोत्रम, न रोतो आजेर दाड़ोज तमार पापेने अपवित्रेने छोड़ दो। कोरिन्थी मा छ जको सेर मा नवो बदलावणी आयो जेर वासु पौलु भक्तिदार खुशी पारो छे। दिमो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 10मो हारी, कसना कतो देव कुंत जको हाई रक्षण द जको उज्जक दलेन पैदा करे छे। ओमा हाई कांई रेनी, पण जगेर हाई मौतेन लावछे। भाईबंदो, हरदे रकाड़ो ई वाते उने, ए जगेर हाई मौतेन लावछे। उज्जक दल लेरो कतो दल बदलावणी वेरो। येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाड़ेर लारज उज्जक दल कन कजुक आवछे। सैतानेर सामेती सासो देव छ जको येसुर साम फरछ। मूर्तेन धुकरे जको देसलोनिकियुल पौलुर तर्फेती येसु देवेर आच खबरेन सामळताणी मूर्तेर पूजान छोड देताणी जीवरो जको सासो असली छ जको देवेर साम फरे कन लकान छ। लपण सासो उज्जोग दल देनी जको ए जगेर हाई मौतेन दछ। जीवणे मा बदलावणी आयनी जको दुख सासीज पस्तायरो केरायनी। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 11मो हारी। तमेन आय जको हाईती देव कांई किदो को देखो, ऊ तमा मा अस्मान आसा लगाडन, तमा मा कसुर छिनी कन दकाळेने तमेन तयार किदो। कसुर किदो जेर उंपरे कतरा रीस, कतरा गबरायेर, कतरा दल उंपणो, कतरी भक्ति, कसुर किदो जेने सज्जा घालेने कतरा दलेने तमा मा पैदा किदो। ये वाते से तमा मा छिनी कन तम दकाळ लिदे। भाईबंदो, सामळे के वाते उने रक्षण द जको उज्जोग दल कुं पैदा करछ को ई हारी हापड़ीन केरी छे। कोरिन्थी संगमे मा छ जको विश्वासुल उंदेर पापेर कारण पस्तान, उंदेर पापेर जीवनेने छेटी करनाके, उंदेर जीवने मा मोटो बदलावणी कन कजुग आयो। जूनो जीवनेने छोड दिने, बदलायो जको नवो जीवनेर चाल उंदे मा दिकायो। वो दकाळी सदा। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 12मो हारी। जेर वासे म ऊ कागद लको उंती कसुर किदो जेर कारणके, कसुरे मा पड़गो जेर कारणके म लको कोनी, पण देवेर मुणागे हमार कारण तमेन छ जको भक्ति कतरा मोट को दकाळेन वो कागदेन लको। भाईबंदो, सामळे के खबरी उने अगडीर कोरिन्थीर उतरम पौलु लकी मा ओर सोच कांई छ को ये हारी मा केरो छे। केनी कमती करेने, अवमान करेने, गल्ले करेने ऊ उतरम लको कोनी, पण सत्यन ग्रहण करन, सत्य मा नवन रेणो कन पौलु मालम करो छे। पौलु आशा किदो जूंज कोरिन्थी विश्वासुल सत्य मा नवन रेरो कन कजोको वन सदा आचो दिटो जूंज पौलु ओर कुसीर खबरीने मालम करो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 13मो हारी। जेर वासे हमेन हिम्मत आई, हमेन हिम्मत आई जको कोनी, तम तीतुने कुशी किदे जको वात ऊ हमेन को। जेर वासे हम कतराई को कुशी वेगे, तीतुर कारणे वो तमे बड़ाई करतो रो। भाईबंदो, कोरिन्थी विश्वासुले मा आयो जको नवो बदलावणीने तीतु देखताणी कुशीन पान छे। ऊ लायो जको कुसीर खबरीने पौलु सामळताणी पौलु ओर साथ र जको से सदा भारी कुशी किदे। कुशी करेवाळेती कुशी करेरो, दुख पड़ेवाळेती दुखेन पायेरो कन कजोको ये कटमाळे मा छा जको वेताणी छे। येसु क्रिस्तु मा एक बापेर बेट बेटार नई छा जको हापण से सदा एकज मनेती रेणो, एकेर सुख दुखे मा हापण सदा हांसो लेणो। कुशी करेवाळेती कुशी करेरो, दुख आवते खाम छेटी करेरो कोनी। भाईबंदो, हनु दुख आवतोय, वेला आवतोय, उंदेती भळताणी, उंदेर बरोबर तम सदा दुख पाओ, उंदेर कुशी रजना, तम सदा उंदेर बरोबर भळताणी कुशी करो। एज विश्वासीरो जीवणो, एज भक्तिदारीरो जीवणो। हनु आपणो जीवणो छ के, आपण कटमाळो छ के कोनी को आजेर दाड़ोज आपणेन आपणज परकन देख लेणो। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 14मो हारी। तम मार बड़ाईने ठाल किदे कोनी, हम तमाती हमेशा सासीज के, हनुज हम तमार कारण तीतुती के जको बड़ाईर वाते सासी वेगी। भाईबंदो, कोरिन्थी विश्वासुलेर उंपरे पौलु भारी नम्मकमेती छे। उंदेर जीवनेर सत्य मा आचो चालताणी उंदे मा छ जको कसुरेउने समोर करलेन छ कन पौलु उंदेर कारणे भारी काटो नम्मकमेती छे। पौलुने उंदेर उंपर छ जको भरोसा सासीज कन उंदेर बदलायो जको मनेर लाराज रुजु वो। उंदे मा बदलावणी आवच कन पौलु तीतुती को जको वातेर नई चालेरो वो। हनु चारे लाराज पौलु हिम्मतेने पाताणी छे। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हंसो 15मो हारी। ये हारी मा छ जको वाते उने सामळो, तम डरेतीन धुजते वन कुशीती ढैं करन ओर वात मानेन तम कतरा आसाते रेको वो हरदे लियान तमेन उजी जादा प्रेम करो छूं। भाईबंदो, पौलुर वाते सासी कतराई को हिम्मत देरी छे। पौलु मेलो जना गो जको तीतुने कोरिन्थी संगमेर विश्वासुल आचो देखताणी ढैं किदे। पौलुने आचो दिटो जको विश्वासुल पौलु को जको वाते उने सदा आचो मानताणी उंदेर जीवनेने आचो करलिदे। संगमे मा छ जको विश्वासुल एकीती एक घणो कन केलेताणी आचो देखणो। उंदेर पापेर जीवनेर कारणे कोरिन्थीर विश्वासुल उंदेने वो छेटी करलिदे। सासीज हम पापीज कन केलदे। उंदे मा आयो जको ये नवो बदलावणीने तीतु देखताणी भारी कुशी किदो। संगमेमा प्रेम, खुशी कन कजको पवित्र वचर रेणो जको आचो गुण वेताणी छे। असो प्रेमा, असो आचो गुण विश्वासीर वच्चे रेणो कन प्रभु ये वक्ते पर कुंतरो छे। हनु तमार वच्चे छ क छेनी को तमेन तमज परकन देखलो। 2मो कोरिन्थीर उतरम 7मो हस्सो 16मो हारी। अब तमेने पूरो नम सकुचु कन म कतराईको खुशी वेरो छुं। भाईबंदो, ये हारीती ई 7मो हस्सो वेजारो छे। पौलु भक्तिदार आसा किदो जुं कोरिन्थ संगमेमा नवो बदलावणी कन कजको आयो। ये खबरेन पौलु दिटो। ई बदलावणी कोरिन्थी संगमेमा वेर लारे पौलुन कतराईको हिम्मत कन कजको आयो। हनुज पापी छ जको आदमी उज्जोगो दल लेलतो, दलेन बदलावणी करलतो, स्वर्गलोकेमा मोटो खुशी आवछे। पापीओ रक्षणा पायेरो जरूर वेताणी छे। ये जगेमा छ जको कुणसी आदमी सदा पापेमा रेताणी, पापेमा बंसताणी, पापेरो नास लेन अंगारेर खाईन जायेर छेनी कन येसु क्रिस्तु प्रभु ओर स्वर्गलोकेती ये धरतीर उंपर आताणी पापीन रकेने, पापीरो पापेने, पापीर सरापेने येसु प्रभु ओर उंपर बगालेताणी वो कलवरी सिलवामा मरगो छे। हनु मरो जको प्रभुने आजेर दाड़े लगु उज्जी कुणी तमामा येसुज देव कन विश्वास किदे कुनी वतो, देव तमेने ई आचो वकत दिनो छे। आजेर दाड़ोज तमार पापेर जीवनेने छोड़ देताणी येसु प्रभुने विश्वास करो। तू येसु प्रभुने विश्वास करलच तोज तार बारेमा स्वर्गलोकेमा मोटो खुशी आवच कन देवेर वातेन तू सांभळो छी। आजेर दाड़ो तमामा कुणी म सदा येसु देवेन विश्वास करलुचु कन करार करलेर जको तमार करार हमेन जरूर मालम करो। तमार वासु हम सदा अर्जी करन हाटो उतरम लकांछा। तमामा कतराईको भाईबंद लकर जको उतरमेने वांचताणी प्रभुन महिमा कररेछा। तमार हर एक वेला भाउटीर वासु अर्जी कररेछा। हनुज तमार वासु, तमार तकलीफे वासु अर्जी करनो कन आसा करो तो हमेन जरूर मालम करो। ये वक्ते परे देवेरी वाते सांभळे जको तमार सेर साथ सोपत प्रभुरो कृपा रिये। आमीन।